कुदरत पाताली आकाशी, कुदरत सर्व आकार। गुरु नानक साहब पातशाह किरपा करते आ कि कुदरत विच बहुत आनंद आ जे इनू सुनिया जाए, इहदे कोल बैठिया जाए। जो कुछ दिस रहा आ ये सारा कुछ भाव आनंद सुख सार दा सोमा आ। ये आकाश पताल ये सारा कुछ ही उस मालक की बनाई हुई कुदरत आ।